बाबू हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहे कवना दिशा में निबुआ रहे कवना दिशा में निबुआ रहे हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले कहेल निभवाई रउआ हाली जान हमर रोके कहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले संदीप बाबू कवना दिशा में निबुआ रहेले रिकॉर्डिंग स्टूडियो छाना नाही आवे सैया कैसन बारे सैया कहिल के तनु आई हो कहिल के तनु आई हो नाही आवे सैया कैसन बारे सैया कहिल के तनु आई हो कहिल के तनु आई न सैया माथा पीटी पीटी कहिले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले संदीप बाबू हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले कवन गलत कैनी रउआ से दूर भैनी भीमिला मानवा तर से भीमिला मानवा तर से कवन गलत कैनी रउआ से दूर भैनी भीमिला मानवा तर से मारे लताना रणवीर रोशन गाँवे शहर हम पे हंसले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में निबुआ रहेले कवना दिशा में निबुआ रहेले रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा दानो।